A46. दरबाराच्या सर्वेस्पुरा तुका मी वंदिता, महिमा तुझी सदाच गातां, काळ सांगता देवास्ता. मुगाच्या स्पिरितान सुम्याम काय कोटायताल, दैविक तुझ्या बळान सुम्या जिवे तुला पायताल. 25 वर्षाच्या लग्न जीविताचे संभ्रम आचरकाच्या संदर्भात अर्गामिस्ता क्लॉडी रेश्मा लोबो. जल्मा दिसाचरकाच्या संदर्भात अर्गामिस्ता फेल्सी फेर्नांडिस, अर्गामिस्ता ऑस्टिन मातायस, अर्गामिस्ता एरिक डिसोसा, अर्गामिस्ता एव्हिजिनिया मिरांदा. आज आश्रयाच्या निवासान सकाळचे ब्रेकफास्टला क्लॉडी रेश्मा लोबो आणि कुटुंबानी त्यांच्या लग्न जीविताच्या 25 वर्षाचा वार्षिक उत्सव आचरकाच्या संदर्भात तसेच दनपराच्या जेवणेला सार्बिना डॅरिल गोन्साल्वेस विजयी तांचो पोतो अँटनी ड्राउ गोन्साल्वेस पहिल्या वर्षाच्या जल्मादीसच्या संदर्भात आणि संजेचे कॉफी फळार दिल्या. सर्बिना गोन्साल्वेस तिच्या जल्मादिसाच्या संदर्भात या सरदानीचो आम्ही उपकार बावरतां आणि सरेस्पदाची विस्नार आशीर्वादां तांचेर आम्ही मागतां. बापाचे आणि पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नवी आमच्या सुम्या जेसू ख्रिस्ताची कृपा, देवाचो मोग आणि पवित्र आत्म्याचो एकवट तुमचे सोवे आसो. मोगाचे न्हू ह्या आयतारा एवकरिस्त मरिफात सम्याच्या पास्काचो म्हणजे ताच्या मरणा आणि पुनर्जीवनपणाचो मिस्तेर संभ्रमता. आयची देवस्तुती आम्ही लग्नाभ्यासाची सबाय ग्रेस्तकाय आणि पवित्रताय नियाळूंक आपयता. ह्या संदर्भी आमच्या कुटुंबापासून देवाक दिनवासतना ती भाग्यवंत कुटुंबा जावन रूपीत करूंक देवाचो आधार मागया. सांगात आम्ही म्हणया, हांव फातकी सर पदवेदार देवाक आणि तुमकां भावा भयणीनो मसोकन्या सारून सांगता, मनान चिंतून तोंडान सारून वायट आदारून आनी बरें सोडून हांवें जायतीं पातकां केल्यांत. हो म्हजो अपराध, हो म्हजो अपराध, हो म्हजो भोवड अपराध. ह्या पासून भगवंत सांवकार मरये सगळ्या देवदूतांक आनी भक्तांक
आणि तुमका भावा बहिणीनो म्हज्या खातीर आमच्या सरेस्परा देवा लागीं विनंती करा म्हणून प्रार्थना मागता. सर पदवेदार देव आमची काकुळट करूं आणि आमची पातकां बोगसून आमकां ससनाच्या जिविताक पावो. Amen. Sumia काकुळट कर, Sumia काकुळट कर, क्रिस्ता काकुळट कर, क्रिस्ता काकुळट कर, सुमिया काकुळट कर, सुमिया काकुळट Mahima Deva, Mahima Deva, महिमा देवा भूसर्गी Ani शांती त्याच्या ईसा संसारी. सर्वेश्वरा देवा सर्गींच्या राया, सर पदवेदार देवा बापा आम्ही तुका नमस्कार करता, आम्ही तुका दिनवासता तुझ्या तर वैभवापासून आम्ही तुका वाकणता. सुम्या जेसू ख्रिस्ता बापाच्या एकल्या स्तोता, सोमिया देवा देवाची शेळये तू संसाराचे पाप काढताय आमची काकुळट कर. तू बापाच्या उजव्यात बसलाय, आमचे मागणे मानवून घे. की त्या पवित्रज्ञा सांगाते देवा बापाचे महिमे. जेसू ख्रिस्ता एकलोच तू पवित्र, एकलोच तू ईश्वर, एकलोच तू परमेश्वर. आमेन, आमेन, आमेन. प्रार्थूया. सर पदवेदारा देवा ससनाच्या बापा, तू अगणित जाणवय अगणित मोवाळ्याचो बाप, तुझ्या लागीं मागतेल्यांक तांकां फावो जाल्या प्रसड आनी तांणी आशेल्या प्रसड तूं दिताय. तुजे काकुळटीन सर आमची पातकां बोगस आनी जे आमी मागूंक फुडें सरनाव तें तुज्या उदारपणान आमकां फावो कर. आमच्या सुमया तुझ्या पुता जेसू ख्रिस्ता वरवीं तो करो देव तुझे सवें पवित्र आत्म्याच्या एकपणान जी येता रसवर चलयता ससनाच्या ससना. Amen. उत्पत्ती पुस्तकांतले वाचप. सरस्पर्धे म्हणालो, मनशान एक सुरो आसचे बरें न्ही. हांव तुका फावत आसली संगतीन करूंक दितलो. आनी सरस्परा देवान धरणीचे मातयेंतावन चर मनजाती आनी अंतरळाची सुकणी केली. मनीस तांकां कितें नांव दिता म्हूण पळोवचे खातीर तांणी तांकां मनशा मुखार हाडली. जे मनशान हर एक प्राणीक दिले तेच नांव तांचे जावंक जाय आसले. मनशान चर जनावरांक अंतरळाच्या सुकण्यांक आनी चर मनजातीक नांवां दिली, पूण ताका फावत आसली संगतीन मेळ्ळी ना.
तेन्ना सरस्परा देवान मनशाक गाड न्हिदेंत घालो आनी तो न्हिदेंत आसतना ताची एक बोर काडली आनी ती सुवात मोसान भरली. सरस्परा देवान मनशा मुखार काडलेले बोरीस एक स्त्री रचली आनी तिका मनशा मुखार हाडली. तेन्ना मनशान म्हणलें, शेकी ही म्हज्या हाडाचे हाड आनी म्हज्या मांसाचे मांस. नांव तिचे नारी, कित्याक नरात हांव तिका काडल्या. देखून दादलो आपल्या आवय बापायक सोडटा आनी आपले बायलेक एक व्हरता आनी ती दोगांय एकच कूड जातात. देवाचे उतार हे. देवाचे उडुपकार. सगळ्या आमच्या जिविता सर्वेस पोरांचे आशीर्वाद घालो. सगळ्या आमच्या जिविता सर्व स्पोरांचे आशीर्वाद घालो. सुम्याक बी येतात आणि ताचे वाटेन चलता ती सुभागी. तुझ्या हाताच्या कष्टांचे तुका काव मेळतले. तू सुखीस आणि तुझे सगळे नंदन जातले. सगळ्या आमच्या जिविता सर्व स्पोरांचे आशीर्वाद घालो. तुझ्या घराच्या भितरल्या कुडा तुझी पती फळादाये दाखवाली बरी आसतली. तुझी भुरगी तुझ्या मेजा भोवती जातुनाच्या कोबऱ्या सारखे वाजतली. सगळ्या आमच्या जिवितात सर्व स्पोरांचे आशीर्वाद घालो. सर्वेश्वराचे बेबिरान हसल्यांक कसले बाग फावो जातले. सियोनाच्या सर्वेश्वरा तुझेर आशीर्वाद घालो. सगळ्या तुझ्या जिवितांत जेरुजालेमाचे सुभाग कोण पळेव तुका फावो जावं. तुझ्या भुरग्यांच्या भुरग्यांक पळेव तुका फावो करूं. इस्रायेलाच्या शांती देवो. सगळ्या आमच्या जिवितात सर्व स्पोरांचे आशीर्वाद घालो. हेब्रेवांक बरयल्ल्या पत्रांतले वाचप. भावा भयणीनो, जेजूक थोड्या काळाक देवदूतां प्रास ल्हान केल्लो आमी पळयता. कित्याक देवाचे उदार कुशे प्रमाणे ताणें समेस्त मनशां खातीर मरण सोंसिजे आसलें. ताणें मरण सोंसलें, देखून आतां ताणें महिमेचो आनी मनाचो मुकुट सोडला तें आमी पळयता. सर वस्तूंचो आराम आनी अंत जावन आसलेल्या देवान जायत्या पुतांक महिमेवन करच्याक तांच्या तारणाच्या करताक जेजू कश्टा मुखांत पयलें संपूर्ण करीजय आसलें. कित्याक पवित्र करतेल्याचो आनी पवित्र जाल्ल्यांचो सगळ्यांचो बाप एकलोच, देखून तांकां आपले भाव म्हणूंक तो लजेना. देवाचे उतार हे. देवाचे उडुपकार. उद्गार. Alleluia. Alleluia.
Alleluia, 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 Alleluia. आम्ही एकामेकाचो मोग केलो जाल्यार देव आमचे सवे रावता आणि ताचो मोगी आमचे ते संपूर्ण जाता. Alleluia, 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 Alleluia. सर्वेस्पो तुमचे सवे असो. तुमचे सवे असो. मार्का प्रमाणे जेजू ख्रिस्ताची शुभ वार्ता. महिमा तुका सौम्या. तवळ थोडे फारिजेव जेजू सडशी येवन ताका आपारकुच्या इराद्यान अशे सवाल करी लागले. एका दादल्यान आपल्या बायलेक सोडयेतवे. जेजून तांकां पाटी सवाल केले, मोइजेन तुमकां कितें फरमायला? तांणी जाप दिली, वेगळाचाराची चीट बरोवन दादल्यान बायलेक सोडयेत म्हण मोइजेन राजा दिल्या. पूण जेजून तांकां सांगले, तुमी असले संगतींनी तुमचे सुकुचेचे म्हणल्या खातीर ताणें तुमकां हो कायदो बरोवन घाल्लो. तरी पूण रचनेच्या सुरवेतावनूच देवान तांकां दादलो आनी बायल करून रचली. ह्या कारणा पासत ती मनीस आपल्या बापायक आनी आवयक सोडतलो आनी आपले बायलेक एकवडतलो. ती दोगांय एक जातली. देखून ह्या फुडां ती दोगांनय बगार एकच. ह्या पासत देवान जोडिला ते मनीस मोडीन जावं. आनी ते सर्व घरा आसतना शिस्तांनी परत्यान त्याच विशयांत जेजू लागीं सवाल केले. तांकां ताणें म्हळें, जो कोण आपल्या बायलेक सोडून दुसरे लागीं लग्न जाता तो आपले बायले विरुद्ध प्रद्वार आदारता. तशेंच जी कोण आपल्या दादल्याक सोडून दुसऱ्या लागीं लग्न जाता ती प्रद्वार आदारता. आपल्या ल्हान भुरग्यांचेर जेजून हात दवरचे खातीर लोकान तांकां ताचे सरशी हाडली. पूण हाडलेल्यांक शिसांनी बेश्टयले. हे पळोवन जेजू भोव चड नाखुशी जालो आनी शिसा लागीं तो म्हणालो, ल्हान भुरग्यांक म्हजे सरशी येवंक सोडा, तांकां आडयनाकात, कित्याक देवाचें राज्य तशेलें सय. सतत हांव तुमकां सांगता, जो कोण देवाचें राज्य एक ल्हान भुरग्या बरी मानून घेना ताका तातूंत रीग आसचें ना. उपरांत जेजून भुरग्यांक पटलून धरली आनी तांचेर आपले हात दवरून तांकां आशिर्वाद दिलो. देवाचे उतर हे वखरी तुका क्रिस्ता. गोवा आनी बायले मदलो मोग, तांचे मदें आसचो सांगातपण, तांचे मदें आसूंक जाय आसचें ते एक सुदारसून वरची एक शाती, ह्या सर्व विशीं आयची देवस्तुती आमकां शिकोवन दिता आसतना नीज मोग त्या दादल्या आनी बायले मदें, आमच्या आनी आमच्या देवा मदें, आमच्या आनी आमच्या भाव भयणी मदें कशें आसूंक जाय म्हणल्या विशीं नियाळ करूंक आयची देवस्तुती आम्हा सर्वांक प्रत्येक रितीन आपणे दिता. देव आम्हा सर्वांत हांवन हो बांद घट करूंक, एकामेकांत वर्तो मोग दाखोवंक, तशेंच आपल्या सांगात्या वा सांगातिनेतय सदांच विश्वासी आसूंक जाय म्हणल्या विशीं आपणे दिता आसतना ह्या मुखांत्र आमी केवल आमच्या सांगातिनी कडेन मात्र न्ही, बगार आमच्या भाऊ भयणी कडेन मात्र न्ही, बगार आमच्या त्या ना दिसच्या देवा लागीं तो बरो संबंध
तो बरो मोग, तो बरो विश्वासीपण कशे आसा करियेत म्हणल्या विशीं आमकां शिकोवन दिता. आयच्या दिसा वांजेलांत आमी आयकता फारीजेव जेजू सरशी येतात आनी जेजू लागीं एक सवाल घालतात. एका दादल्यान आपल्या बायलेक सोडयेत. ह्या सवालाक खंडीत जावन जेजून कशें जबाब दिल्यार थंयसर जेजूक शिरकोन घालचे फारीजेवांची चिंता जावन आसलेले. पूण जेजू तांकां सर्वांक सारकी जाप दिता. मात्र न्ही, हो एक अवकाश त्या सुदैवामध्ये काजारी जिवीत आणि दादल्या आणि बायले मध्ये असलो संबंध आणि दादलो आणि बायल देवान समान रितीन रचला म्हणल्या विशीं शिकवण दिवंक हो एक अवकाश जेजू उपयोग दिता. फारीजेवा परी फारीजेवांक देवान दिल्ल्या स्वताची गरज नातली. ते सत दाखोवन दिवचे खातीर जेजू लागीं उलोवंक नात. बगार जेजूक शिरकोन घालचे खातीर आनी तांचे वर्तेपण वा तांची जानवाय दाखोवन दिवचे खातीर तांणी जेजूक सवाल करचे आमी पळयता. पूण जेजू ह्या खंयच्याय अडखळाक वा ताका जेजूक शिरकोन घालूंक प्रयत्न करता आसतना ह्या संगतीक शिरकनासतना तो सुलाबायेन जबाब दिवन बचाव जाता. जोड्या मध्ये आसचे संबंध म्हणजे सारके रितीन धर्माच्या कायद्या आनी कानुना प्रमाणे जाल्ल्या काजार सदांच शाश्वत जावन आसा. म्हणजे हे काजार मोडूंक कोणाच्यानी ह्या संवसारी साध्य ना म्हणलें आमकां स्पश्ट जाता. ह्या शाश्वतपणाचो संबंध विशीं आयच्या पयल्या वाचपांत आमकां सारके रितीन समजूं येता. काजार जिविता विशयांत देवाचे एक योजन परिपूर्णतेचे योजन म्हणून आमकां समजता. उत्पत्ती ग्रंथ प्रकार देवान मनशाक आदाव आनी येव करून रचली. तांकां नारा आनी नारी करून रचली. देवान एक फावो तसली सांगातीन करून नाराक दिली वा आदावक दिली. देवान सगळो संसार रचलो, सगळे मन जाती रचले, आदावक रचले आनी थंय जावनूच ताका एक सांगाती वा सांगातीन दिवयत आसलेले. पूण देव त्या व्यक्तीक त्या मनशाक समसारकी ताका ताळ पडचे तसली संगातीन करून दिता. हर एक काजारी दादल्या आनी बायले मध्ये जावंक जायचे म्हणलें ह्या उतरा मुखांतर स्पश्ट जाता. आनी हो संबंध मात्र खरो आनी सारको संबंध. तांच्या मध्ये तो विश्वासीपण, तो मोग अखेर पर्यंत उरोंक जायचे म्हणलें आमकां कळीत करता आसतना तांच्या संबंधामध्ये कोणी अडखळ घालूंक नजो म्हणलें ह्या उतरा मुखांतर स्पश्ट जाता. खुद्द आवयन आनी बापयनी काजारी जोड्यामध्ये कितेंय अडखळ घालूंक प्रयत्न करूंक नजो. तांचे जिवीत तांकां बांदून हाडूंक सोडूंक जायचे. आयच्या वांजेलांत मार्काच्या वांजेलांत अध्याय 10 अवस्वर 20 आनी 16 ती आमी आयकता. दादल्या आनी बायले मध्ये कसलो संबंध मोगाचो वा मैपासाचो विश्वासीपणाचो आसूंक जायचे म्हणलें विवरिता. मैजेन फरमायिल्लें लोक आपणे स्वंत खुशी करता त्या कारणा खातीर मैजेन तांकां कानून कायदे बरोवन घाल्ले जावन आसा. आदी जेजू म्हणटा आदी दादल्या आनी बायल्या मध्ये कितेंच तांची काजार जाल्या उपरांत कितेंच मोडूंक अवकाश नातलो. आनी जेजू मुंदारून म्हणटा दादलो आनी बायल देवान समासम रितीन रचल्या आनी तांकां समासम मान गौरव फावो. आनी त्या दादल्या प्रधान समाजेंत हर एक पटी स्त्रीयेक प्रद्वारण करची आमकां पळोवंक मेळटा. पूण जेजू म्हणटा जो कोण आपल्या बायलेक सोडून दुसरे लागीं लग्न जाता तोय प्रद्वार जाता. जेजू त्या समाजेंत 2000 वर्सां आदींच समानता उखल धरता आनी दादलो आनी बायल समासम म्हणलें शिकयता.
जेजू म्हणटा दादल्या आनी बायल्यामध्ये तो वर्तो मोग मायपास विश्वास पण आसूंक जाय आनी प्रत्येक रितीन ते विश्वासपण दादल्या आनी बायल्यामध्ये असल्यार तांचे जिवीत सदांनीच सांबाळून व्हरता मात्र न्ही ह्या विश्वासीपणा मुखांतर तांचे दादल्या आनी बायले मदलो एकवटपण कळीत जाता आनी हे दाबाचें उतर म्हणटा काजारी जिवीत केवल दादल्या आनी बायले मध्ये मात्र तांच्या मध्ये हेरांक वा तिसऱ्या व्यक्तीक प्रवेश ना आनी ह्या एकवटा मुखांतर उपजाल्ल्या भुरग्यांक सदांनीच मोगान उद्रेगान हर एक दादल्यान आनी बायलेन स्विकार करूंक जायचे म्हणले आयचे देवस्तुती आमकां आपणे दित आसतना ही दोन्ही वस्पां दादल्या आनी बायले मध्ये आसलो मोग विवरीत जाता तर आयचे दुसरे वसाप हेब्रेवांक बरयले पत्र आमच्या आनी आमच्या भाव मध्ये आसलो संबंध विवरिता पवित्र करतेल्याक म्हणजे जेजूक आनी ताचे बराबर पवित्र जाल्ल्या सगळ्यांक आसा बाप एकलोच तो जावन आसा देव देखून आमी सर्व क्रिस्तांतय भावा भयणी जाल्या मात्र न्ही आम्हा हर एकल्यातय आमकां भाव भयणीचे संबंध आसा करूंक त्या रितीन जियोंक आमकां आपणे दिता मोगाचनो आमच्या समाजींत आमचे थंय 3 रितीचे संबंध वा 3 रितीचे बेस आमकां पळोवंक मेळटा एक काजारी बेस दुसरो धर्मीक बेस आनी तिसरे आंकवारपणाचे बेस त्या अभ्यासाच्या कायद्या प्रमाणे आमचे जिवीत संपूर्ण रितीर आमी बांदून हाडया मोग मायपासीपण विश्वासपण आमच्या अभ्यासाचे प्रमुख वांटो जावन दी आनी तशेंच हे आमचे कन्न घेवंक सोमयाचो आदार ह्या क्रिस्ताच्या बलिदाना वेळार आमी जोडून घेवया. आमचो बावार्थ मिवसारिया एकाच देवा सत म्हणटा सर पदवेदार बाप तो सर्गा आणि पृथ्वीचो दिश्च्या आणि ज्ञान दिश्च्या सर्व वस्तू रचणार आणि एका सोम्या जेजू ख्रिस्ताक सत म्हणटा देवाचो एकलोच पूत तो सर काळा आदी बापातावन जल्माला देवातावन देव उसवाडातावन उसवाड खऱ्या देवातावन उजल्लो खरो देव तो देवातावन जल्माला तारसूंक ना बापाच्या सैबासो ताचे वरवीं सर वस्तू केल्यात आम्हा मनशा पासत आणि आमच्या सोडण्या पासत सर्गांत तो देवलो आणि पवित्र आत्म्या वरवीं हांव कारब्याची उदरी ताणे कूड घेतली आणि तो मनीस जालो आणि आमच्या पासत पोंच पिलाता घालता कुर्सार मारलो ताणे कस मारून सोंसले आणि ताका निके पिलो आणि पवित्र पुस्तका प्रमाणे तिसऱ्या दिसा तो पुनर्जन जालो सरकार सोडलो आणि बापाच्या उजव्याक बसला जिव्यांची आणि मेल्यांची मनसेबी करूं वैभवान तो परतून येतलो आणि ताच्या राजवटीक शेवट आसना आणि पवित्र आत्म्याक सत म्हणटा ईश्वर आणि जीवदातार तो बापान पुता तामनीप जाला बापान पुता बराबर ताकाय समसारको नमस्कार आणि महिमा पावो प्रवाद्यावर बी तो उलयलो एकेच पवित्र कॅथोलिक आणि धर्म स्थापलेले देव सभे सत म्हणटा पातकाच्या बक्षण्या खातीर हे पवित्र स्नान आसा म्हणून मानता आणि मेल्ल्याच्या पुनर्जीवनात आणि ससनाच्या जिविता विश्वास रावता आमेन. आमची मागणी सुम्या मुखार दवरया. सर्गींच्या बापा पवित्र सभेच्या वडिलांनी लग्न संस्काराचे पवित्रपण उकलदन आपल्या ख्रिस्ती शिक्षण वरवीं समेस्त क्रिस्तांवांनी भाग्यवान कुटुंबा जिणी जियोंक प्रेरीत करीशे मागता. जबाब बापा आमचे मागणे आयक. बापा आमचे मागणे आयक. समेस्त राष्ट्रीय फुडाऱ्यांनी कुटुंब समाजाचो मुळावो कण म्हूण बांदून कुटुंबाची वे सुफळ करचे उद्देशी जोगती योजना मांडूंक तांकां जन्माय दी म्हूण मागता. बापा आमचे मागणे आयक. आमच्या फिरगजेच्या सर्व संदांनी एकामेका मोग हुस्को आणि गौरव दाखोवन सुदारसून आपली कुटुंबां भाग्यवान कुटुंबां करूंक कृपा दी म्हूण मागता. बापा आमचे मागणे आयक.
लग्नाची नीट तयारी जातल्यानी त्या अभ्यासाचे पवित्रपण आणि जबाबदाऱ्याविषयी जप्ती जाणवाय आणि तरबेती जावन आपले मेट काडूंक कुमक कर म्हूण मागता. बापा आमचे मागणे ऐक. तुटलेल्या लग्नान आणि फुटलेल्या कुटुंबात कष्ट येतल्यांनी निराशी जायनासता जगत्या समालोचनाद्वारे परिहार सोन आपली जिणी परत बांधून आदार दी म्हूण मागता. बापा आमचे मागणे ऐक. एमकरिस्ताच्या आमेचा भावारी हजर जाल्लेल्या आमी समेस्तांनी खरे एमकरिस्तीक कुटुंब बांधून हाडूंक आणि तुझ्या पुताक साग जावन जियोंक कृपा लाभय म्हूण मागता. बापा आमचे मागणे ऐक. आमच्या आमच्या गरजां खातीर मागी आमी वेगळ्या सरसच्या आंतरराष्ट्रीय जोड्यां खातीर मागया. सर्गींच्या बापा ही आमची त्यासावां तुझ्या मुखार आमी दवरता आनी तुजी विस्नार बेसावां आमी मागता तुझ्या पुता जेसूचे नवी. आमेन. C54. Undugawan so manakaso Bapa dita जीवित Undu bodlun ditayakne koshan Lain bodlun आशीर्वादून मुझे संते जीवन पुवित करून बापा करते पावन. हे आमचे बलिदान सर पदवेदार देवा बापाक मानता तसले जा म्हणून तुम्ही आता सकड मागात. हे तुमच्या हातांतले बलिदान आपल्या मनाक आणि मैमे आमच्या सरेस्परा तुवें स्थापून आमकां भेटोवंक फरमायलाय ते बलिदान आमच्या हातांतले दयेन मानून घे. तुझ्या सेवेक सोडवणीची पवित्रीत संभ्रमून आमचो कायदो आमी पाळटा आसतना तिचे वरवीं आमकांच तूं अदीक अदीक पवित्र कर. हे आमी मागता तुझ्या पुता जेसूचे नवी. सर्वेस्पर तुमचे सोमे असो. तुमचे सोवे असो. आमची काळजां उबारुया. आमी ते सर्वेस्परातय उबारता. सर्वेस्पराक आमच्या देवा दिन वासूया. वैश्रमी करूंक फावो. सर्वेस्परा पवित्र बापा सर पदवेदारान ससनाच्या देवा सर्व काळी सर्वतय जेजू ख्रिस्त आमच्या सोमिया वरवीं आमी तुका दिन वासूंक फावो. हो कायदो नितीस आनी आमच्या फायद्याचो. तुजे सोवे आमी जियेता भोंवता आसा आणि या संसारान आसतानाच आमी मोगू भोगता बगर ससनाच्या जिविताची मेळटा आमकां खात्री. तुझ्या पवित्रात्म्या वरवीं जेजू तुवें मरणांतलो जिवंत केलोय ताच्या पुनर्जिवंतपणाचे प्रथम फळ कशें त्या सत पवित्रात्म्याक आमी घेतला. देखून ससनाक आमकां मेळटलो तो पासकच गोट बोगू आमी बरवशान रावता. त्या पासत आता देवदूता बराबर तुझ्या जपाच्या पदवेची देनवाशी काळजान आमी तुझी स्तुती गायता. सर्वेस्पर्तो सर्गानी संसार बनला तुझ्या वैभवा. उंचगी
ओ सगे तुकाच सर्वेस पोराचे नावी येता काज ओ सगे तुकाच ओ सगे तुकाच बापा करोस नु पवित्र तू सगळ्या पवित्रपणांची झर तुझ्या पवित्रात्म्याक धाडून ही त्यांनी पवित्र कर म्हणून आम्ही मागता जाऊन ती आमकां आमच्या सुमयांची जो क्रिस्ताची कूड आणि रगात आपल्या कुशेने कश मरण ससुमेच्या आधी ताणे उंडो घेतलो तुका दिन वसून तो मोडलो तो आपल्या शिसांक दिलो आणि म्हळे हो तुम्ही समेस घेयात आणि खायात हे म्हजी कूड तुमच्या पासत समर्पणची तेचपर्यंत जेवण जात असताना काल्स घेतली तुका नव्यान दिन वसलो ती आपल्याशी सांग दिली आणि म्हणे तुम्ही समेस घेयात आणि हांतले पियेयात हे म्हज्या रक्ताचे काल्स नवे आणि सस्नी कराराचे रगात पातकांचे बॉक्साने मेळच्याक तुमचे पासोत आणि समेस मनशा पासोत ते वारुतले हे म्हज्या उडासा करा बावरता सो गुट परिगटुया सुम्या जेजू तुझे मरण आम्ही समारंभता तुझे जीवन पुनर्जीवन आम्ही प्रगटता तुझ्या येण्यान सुम्या जेजू आम्ही पात्रता बापा जेसूच्या मरणासो आणि पुनर्जीवनपणासो आम्ही भक्तीपणे उडास करता आणि हो जिवीत असो वंडो आणि सडविण्याचे काल्स तुका समर्पिता तुझ्या मुखार येवंकू आणि तुझी सेवा करूंक आमकां फावो केली देखून आम्ही तुका दिन वाचता आणि जेसूची कूड रगा सवतले आम्हा समेस्तांक पवित्रात्म्य औरवी एकठांय कर म्हणून आम्ही नम्रतेन मागता सर्वेस्परा अख्ख्या प्रतिमेचेर बिस्तरलेला तुझ्या पवित्र बिसोक ध्यास कर आणि फ्रांसिस आमच्या भगिन बापा पीटर पॉल आमच्या गोळे बापा नी सगळे आजाकी वर्गा बराबर तिका प्रिती मोगांत वाडय पुन्हा जिवंतपणाचो भरोसो धरून मेल्यांत ते आमच्या भाव भयणीची काकूट कर तांकां आनी तुजे इश्ट गतीन मेल्ल्या समेस सांग तुजे पडजळीत मुखामळ पळोवंक फावो कर आम्हा समेसांची दया कर म्हणून मी मागता ओंकार मरिये देवाच्या माये सांगती सांज उजे ती सहपती भगिवन दमदूता आनी सव काळी तुका मानवाल्यां ते सगळ्या भक्ता बराबर ससनाच्या सुखान आमकां वांटो दी तांच्या संगता तुजी महिमा गावंक आमकां फावो कर जेजू क्रिस्ता तुज्या आपता वरवीं त्यास जेजू वरवीं त्यास जेजू संगता त्यास जेजू थंय पवित्रात्म्याच्या एकपणान सरपदवेदार बापा सर्वंदरणी वैभव तुका ससनाच्या ससना कुटुंबा जिवीत अपुर्ब्याचे जावन दी म्हणून सरेस्परा देवाक सर कुटुंबा खातीर मागया आमच्या बापा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जावं तुझे राज आमकां येवं तुझी खुशी सरकार जाता तशी संसारांत जावं आमचो दिसपट्टो ग्रास आज आमकां दी आनी आमी आमचे सुकलेल्या बक्षिता तशें आमची पातकां भोगोस आनी आमकां ताळणेन पडोवंक दिनाका पूण वायटांतले आमकां निवार सरेस्परा सर वायटांतली आमकां निवार दये करून ह्या जिवितांत सबस्त काय आमकां दी सर्गींचे भागणे आमच्या सडबंदरा जेजू क्रिस्ताचे येणे बरोबशान केले आमकां उदार काकुळतीन सर पातकांतल्यान सुटय आनी सर आकांतांतली दयेन वाटाय
कित्याक स्वर्गी पुत्राने महिमा तुझी सुसनाच्या सुसना सोम्या जेजू क्रिस्ता तुवें तुझ्या धर्मदुतामुळे तुमकां शांती दवरता म्हजी शांती तुमकां दिता आमच्या पातकांचेर न्हय पूण जे पवित्र सभेच्या बाबार्थाचेर दिश्टी घाल आमच्या कुशे प्रमाणे तिका शांती दी आनी एकवटान सांबाळ तुमची येता रस वर्चलयताय ससनाच्या ससनान सुम्यांची शांती सदांकाल तुमचे सोबे आसो तुमचे सोबे आसूं माया मोगस गुरतावन एकामेका शांती दियात देवाचे शेळे संसाराचे पाप काढतेले आमचे काकृत कर देवाचे शेळे संसाराचे पाप काढतेले आमचे काकृत कर देवाचे शेळे संसाराचे पाप काढतेले आमकां शांती दे हे देवाची शेळी संसाराचे पाप करता ती शेळयेच्या जेवणाक पयल्यान ती सुभागी सुमिया तुवें म्हज्या भितर येवनशें म्हाका फावोन ना पूण त्या उतरांसून म्हाका भलायकी मेळटली क्रिस्ताची कोडे राखत म्हाका ससनाच्या D58 सुगोळी कांयच म्हाका उमेना सुमी मुसोगोळी कांयच म्हाका उमेना पसू सुरू मेळटात सुमी म्हाका विशेष दिता प्रशांनी तळकात सुमी म्हाका आपूण व्हरता सुमी म्हजो गवळी कांयच म्हाका उमेना सुमी म्हजो गवळी कांयच म्हाका उमेना म्हज्या जिवाक नव्या सुमी सदा घटाय दिता सारक्यांनी नीट वाटांनी सुमी म्हाका सलोन व्हरता सुमी म्हजो गवळी कांयच म्हाका उमेना सुमी म्हजो गवळी कांयच म्हाका उमेना
प्रार्थुया. सर पदवेदारा देवा आमच्या भोवमगाळ बापा आम्ही घेतल्या संस्कारा वरवीं आमची काळजां दादोसकेन बरोवं आनी आमचे क्रिस्ती जिवीत घट आनी फळादीक जावं. आमचे जेवण खाण कशें जिवन जेजू घेवन जेजू सारकी आमी जावं पावूं. बापा असले रुपांतर ह्या बलिदानाचो फळ जावं दी म्हण मागता क्रिस्त आमच्या सोमिया वरवीं. सरेस्पर तुमचे सोवे आसो. सर पदवेदार देव बाप पूत आनी पवित्र आत्मो तुमचेर आपल्या आशिर्वादान गेलो. वचून येयात क्रिस्ताच्या शांतीन तुमकां धाडता. आमी एक घडी बसया. आमी पल्या म्हणचे कंतारा बँडा सांग आतां प्रॅक्टीस करचे आसले बँड पावोन आमी म्हणया.